दुर्ग पुलिस ह धमधा थाना क्षेत्र में एक टीम लीडर अमर मंडल के ऑफिस में छापा मार के फ्लिपकार्ट के डिलीवरी ऑफिस के नाम म 45 लाख रुपए के ठगी के मामला दर्ज करे हे। ये मामला म धमधा के थाना प्रभारी सोमेश सिंह ह बताइन कि फ्लिपकार्ट के नाम से अमर मंडल ह अपन एक ऑफिस खोल के बैठे रहिस हे, जिहां सामान मन के डिलीवरी बुकिंग करावे, लेकिन वो सामान मन ला ग्राहक मन ला कभी डिलीवरी नहीं करत रहिस हे। पुलिस ह लोग मन के शिकायत में छापा मार के ओखर ऑफिस ले 112 मोबाइल फोन, पांच लैपटॉप और सात महंगा घड़ी बरामद करे हे। ये अपराधी के खिलाफ पहले भी कतको मामला दर्ज हो चुके हे। थाना प्रभारी सोमेश सिंह ह बताइन कि आरोपी ले पूछताछ करे जात हे, जेखर ले अउ कोनो मामला भी उजागर होए के संभावना हे। हम आपको दे देंगे, ऐसा बोल करके उनसे ऑर्डर करवाए। टोटल ऑर्डर इन्होंने करवाए 115 पैकेट, जिसमें मोबाइल, लैपटॉप, महंगी घड़ियाँ, ये सारी चीज़ें थी। टोटल इनका वैल्यू होता है 45 लाख के आसपास का। जब इन्होंने पूरे ऑर्डर करवा लिए, जब ऑर्डर इनके हक में आ चुके थे, तो ये इन्होंने क्या किया, सारे जितने भी ऑर्डर थे वो डिलीवरी के लिए ये लोग निकल गए लेकर के कि हम डिलीवर करने जा रहे हैं। ले करके ये गए जो महिला आरोपी है उनके घर, वहाँ जाके एक ही जगह में सारे जितने आए थे 115, उसकी सभी की डिलीवरी वहीं एक जगह की और वो सारे लेकर के वो फरार हो गए। टोटल माल 45 लाख का था, हमने 41 लाख के आसपास की रिकवरी कर चुके हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।